छोड़ ना भाई इनका छोड़ इनका बना दे मुकेश अंबानी। चलो जब बैट बॉल खेले खूब छक्का चौका मारल जी होई ओह नो खूब जाई एकदम दूर बैट बॉल जेबा खेल छक्का मारे जेबा होई के छक्का बैट बॉल खेलला में कोनो फायदा बा तो तू ही बताव कि कौन चीज खेलल जी तारा के कौन चीज खेलल जी को में फायदा होई तू ही बताव तो तक मैं तो दिमाग खराब कर जवन बात कहा था तेवन तू कहता कि ना। अच्छा है कि सुनो लो हां बताओ भाई चलो उनके वीडियो बनाई जा। अरे हो रे वही कॉले हो सही कहता यो सब हमारा बॉस के बात नहीं के क्वेश्चन वीडियो लेका सुन ले। अरे टिकटॉक लाइक हेलो वीडियो आई अपन यूट्यूब चैनल ऊपर तो बहुत हाईलाइट हो जाए कि एकदम ये बनावल जा भैया जा लो तो अनियो लो करा लो ये सब हमारा बॉस के बात बा ना हमके छोड़ दो ले जा तो हम जा लो ए मर्द तोहरा बॉस के का बा तारा बॉस के का कोई तू ही बतावा सूते वाला काम तारा से होई कौन काम हो एगो काम करो ये तार ले आसान काम बा जा आराम से घरे आ चौदर तान के टंगरी पसार के आ खूब प्रेम से सूत ई काम तारा से हो जाई जा जा बात भइली तो बात ना भइल त का भई होई होइबे ना करी हौ होइबे ना करी तो होई का तारा से चलो तो अनियो लो करा लो सब भैया कहत नहीं कि हमारा बॉस के नहीं खे एकदम नहीं खे तो नहीं। अच्छा छोड़ो लो पार्टी टिकल जा पार्टी आई 2 महीना से कोरोना चलता 1 रुपया जेब में फूटल पड़ी नहीं खे आ कहत रहा कि पार्टी कइल जा ना। A few moments later. कोनो बतिये में तू यार कटोरा ले लो भीख मांगा दे दो राम दिला दो राम दे दो राम दिला दो राम। अरे यार हर इंसान के अंदर एगो कला होला तू अपना अंदर झांक के देखो दिल में झांको ओमे सचिन तेंदुलकर मुकेश अंबानी अमिताभ बच्चन जैसन छवि तारा अंदर में आई लौकी देखो ओके झांको दिलावा में झाकम तो अमिताभ बच्चन हाँ भाई आ मुकेश अंबानी हाँ आ रोहित शर्मा अरे सचिन तेंदुलकर मैं झांको लो ए भाई कुछ लौकत तोरा के में हमके तो कुछ नहीं के लौकत रे हमरो का नहीं लौकत। ए भाई तारा कुछ लौकत ना हो आपे लोग बताई जा दिल में झाकाला पर कहीं रोहित शर्मा अमिताभ बच्चन और मुकेश अंबानी लोग यहाँ लो ई हमनी के पागल बनावत है। मैं हमारे छाती के बाती लोग तू कहत रहो अमिताभ बच्चन रोहित शर्मा और सचिन तेंदुलकर आ हो का कहलो जे खूब धनी बनल हो मुकेश अंबानी अरे भाई जाए तो भाई छोड़ अरे जाए तो भाई ये करेंगे भाई इसके आगे 3 बजे से क्या फायदा बा Nope. अरे भाई जाए तो अरे छोड़ मत अरे दोस्त अपन तो अरे जमाना आओ भाई आओ अरे जाए तो अपन में होत रहला आओ चलो आओ है ना भैया नो लुक अनदर साइड बिकॉज़ आई एम गोइंग टू भीतरी एकर बदला जरूर लेम का कोई के गोइल हो इंग्लिश बोलत रहल का बोलत रहल हमरा तो समझे में नहीं सारा बुझाई ना अरे छोड़ जोन भी बोला तोन भी बोला अपने दोस्ते ना हो सन जो बोला तो बोलस का हो गई झूठ के बात क्लियर के बात छोड़ जाए तो का बोललस यही हमके समझ में नहीं जान तर का कलसियो
कहला से नु ये अभी तो मार लेला हलो एकर बदला हम बाद में ले समझा दियो अरे है ठीक जा बा न तोहरे संगी ढेर रहेला समझा दियो ठीक ना बा, तो ठीक कबो बा। गांव में रहिए ना या तो उहे गांव में रही ना तो हमनिए के हमनिए दो के रह रही। जा आ तुमका के मुकेश अंबानी हमके बना देम जा बहुत बढ़िया से समझा दियो तुम तनी संगे रहेला ठीक बा न ठीक बा चलो लोग ठीक नहीं खे त निमन सन अरे मतलब सुनो है नहीं आवा एगो बात सुनो हमार चल आज कोनो पार्टी कर जा चलो एबेरा सब खर्चा हमरे ओरी से रही चलो दिमाग ते को टेंशन होए गई पार्टी में तो संगियो आई अब ला ई कौन बात बा अब दोस्त बन जा तो चलो अब के इनवाइट भैया कर दोस्त बोले रहल ह लेकिन अब नहीं खे काहे के बाद झगड़ा हो गइल बा कैसे बोला पार्टी में हुआ ही हां तो आई ना तो वो करे के बोलाओ भैया हम हमारे जाते के हैं पार्टी में ना रह जा अरे भाई सुन चलो भाई चलो ठीक बा अब जा दो अब के ना बोले का करम अब चलो हमनिए के 3 जना अब कर ली पार्टी हम तैयार बने लेकिन ऊ आवे के ना चलो ठीक बा ना बोले ना तो वही जब फिर मारा मारी होई ना ठीक बा ना बोले हम आपका भी तू मत ठीक बा हम ना आई उ ना आई हम माना कर देम के फोन कर हम बोल देम कि ना तो यार चलो पार्टी के तय कर चलो ठीक है चलो ठीक चलो ठीक है रात को पार्टी अभी लेना भौरी तैयारी भइल ना मुर्गा तैयारी का जाने का बस बस देखो मुर्गा हमार बन गैस बंद हो गई अच्छा हम चेलवा बोलेले बानी हे बा नमक चेक करे खातिर बोलने के तई नमक चेक कर ले बता हम काहे के बैठल बानी आए तो हम चेलवा हमार चेला ना हो हमार हमरा से बोल के लगा ना तब का हमार भैया मुर्गा तैयार बा बाकी अब उनका लिट्टी बनल कि ना बनल तू जाना तरह अरे हमरो एकदम लिट्टी तैयार बा एकदम देखो सेक दिल भाई बस तो को दिल भाई बस निकाले के भाई एकदम रेडी बाटे एकदम अरे भइल लिटिया पूरा भर रात लगइब हो गइल एकदम हो गइल बस निकाले के बाद बस अब खाई लीजिए सुपौआ उगा दिया ता लिट्टी में हाथ मुर्गा हो गई हम 3 किलो मुर्गा हिड़ दिहनी अरे हो आ तार पाभर लिट्टी ना पाक हमार हो गइल हम अच्छे तरह से इतना देरी करने हमसे के मैं तनी खेसरे गाना सुनावा तले हो यार पार्टी उतन मन नहीं करा तन गाना सुनाओ, सुनाओ। गावत है टेंशन तो रहलो कल दिन भर नहीं बताएगा मजा आ जा तनी को झकास नहीं कोई है भाई मजा आ जा लयदार एकदम लकी ओढ़निया चाटा कार ओढ़नी ओढ़ल हमानी काजल राघवानी अमर पाली के पीछे सही है अरे, इ केवन गाना रहल सर अरे यार चल तू गा पहुंच के जो नाव का निकल उ गाल तन ना ना हां हम मुर्गावा लगाई अरे यार हो ये पार्टी हो तो मुर्गे पर गा दी तो मजा आ जाए सुनो है मुर्गा भुजाई तेल डाल डाल रे मुर्गा भुजाई तेल डाल डाल रे आ गोइल देखो नया साल रे मुर्गा भुजाई तेल डाल डाल रे लाइक भूत का रे बुढ़वा का रे यही सब कहत नहीं कि पार्टी न कर सही जाती में आवा और फुलोरिया में 12 बजे रात की पटिया करे जय हनुमान ज्ञान गुड़ सागर जय हनुमान ज्ञान गुड़ सागर जय हनुमान जय सागर जय हनुमान बड़ी जय हनुमान जय हनुमान हम कहत नहीं है तो पार्टी न भैया जी ने कहत पार्टी कर हम पनी हां भैया तो रहल हम ना रहनी है ए अंगली में चार ये का होता पार्टी होता पार्टी पार्टी करत रहता यार पार्टी करत रहता हम नहीं भैया हइए हेकरे पैसा फाटत रहला इहे कहता कि मैं हमार खाता रही है भूत जी हे भूत भगवान करे पैसा फाटता हे ही लौंडा के पैसा फाटता करे के ले जा तो हम करे के हमनी के जाके घर मैं होई मारसिया मैं होई ये दोनों कहत रहा हम ना रहनी है ये बजरंग बली एगो मुर्गा ले लिया ए नीक धर हम आज तो के हम ना छोड़ा बस बस
और ये पैसा लगल बा मोए करे पैसा फाटा तने करे के नहीं जाए दारू मंगावा दारू अभी ना लेने का मुर्गा पाएगा मंगावा पिया हाँ, सर, साला काग रे अबे सर नमस्ते दोस्तों, हमनी के वीडियो में यह देखले बनी जा कि दोस्ती एगो मिसाल होखेले, दोस्ती एक परिवार होखेले, दोस्ती एक दूसरे के ढाल होखेले, आ दोस्ती के हमेशा जिंदगी भर रखे के चाहिए। ई ना कि हम लोग के तरह लड़ाई झगड़ा ये सब करे के चाहिए। आप लोग मिलजुल के रही जा। और हाँ, हमनी के चैनल के नाम बा टीम सेकेंड वन कि ओकरा के सब्सक्राइब जरूर कर लीजा, साथ में लाइक्स भी करी जा और शेयर भी करी जा। और हाँ, कमेंट्स करके आप लोग जरूर बताई जा कि हमनी के वीडियो कैसन लागल हो। अगर आप लोग के पसंद आइल हो तभी कमेंट्स करी जा, ना पसंद आइल हो तभी कमेंट्स करी जा, ताकि हम लोग के पता चले कि हम लोग कैसन वीडियो करते जा। और एकरा से भी बढ़िया वीडियो बहुत जल्दी आप लोग के सामने ले आवे बनी जा।